हम जानल चाहे कि रउआ पवन सिंह के सपोर्ट में गए जोन काराकाट ओ जक मोहन पवन सिंह से मुलाकात भइल तो कुछ मतलब विषय पे कौना विषय पे चर्चा भइल वहां से। देखिए चर्चा का भइल जी जैसे कि इलेक्शन पवन सिंह राज गुडू रंगीला राधे श्याम रसिया भरत शर्मा मुन्ना सिंह जी एक तरफा राज चले जी लेकिन ये बड़ा डेग डेग पर कलाकार खोजब तरुआ मिली है जिसे हम गाड़ी के धुलाई होला जी अजे ना मानला तो आदमियों के धुलाई होला। अच्छा महीना से 2 महीना ले जी बस तनी ऐसा एगो गाना बाज गई तो बुझल लो कि स्टारे हो गई जी बाद में ठेला पर केला लगता लो बेचे। नमस्ते प्रणाम स्वागत बा आप सबके पूर्वांचल भोजपुरिया न्यूज में। और देख शुरू कर दिल पूर्वांचल भोजपुरिया न्यूज और पूर्वांचल भोजपुरिया की टीम मौजूद गोपालगंज जिला में पुनवा मोड़ रसिया सर्विस के रसिया सर्विस सेंटर पे। और यहाँ पे हमारा से बहुत ही खास व्यक्ति से मुलाकात हो रही यहाँ के परिचय के मोहताज नहीं कि यहाँ का पूरा ऑल इंडिया नहीं बल्कि पूरा विश्व के लोग जाना था यहाँ के परिचय। अब हम का दी यहीं से चल के बातचीत कर जा। तो सबसे पहले स्वागत बा राउर हमारे चैनल पे। रुआ चैनल के नमस्कार बा जी सब श्रोता लोग के चरण छू के प्रणाम बा जी और खास करके रुआ रसिया सर्विस सेंटर पर आज जी आयल बनी। ये रसिया सर्विस सेंटर के तरफ से भी जी रुआ के नमस्कार बा। चाचा श्री व्यास जी बनी इन्हों के नमस्कार बा। हमारे बेंजू वादक शमशाद जी बनी जी यानी कि पूरा टीम के साथ है जग बैठे बानी रुआ। जी अच्छा अच्छा कार्यक्रम के मतलब शेड्यूल बाटे। हाँ निकले के बाद अभी छपरा हम जी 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 तो रउआ देख सकता नहीं कि यहाँ के राधे श्याम रसिया जी सभी के जानता बल्कि पूरा विश्व जानता। लेकिन आज रसिया सर्विस के भी यहाँ के नाम अपना जुबान से लेता नहीं। यहाँ के सर्विस सेंटर भी बाटे जी कौन चीज के गाड़ी के धुलाई होला जी अजे ना मानला तो आदमियों के धुलाई होला। अच्छा न करे देख सकता नहीं यहाँ के दोनों बात अपना जुबान से कहता नहीं। तो ये बताइए रसिया जी की रउआ तो मानते नहीं आजकल के गाना में और पहले के गाने में बहुत अंतर रही। एगो बात रुआ पूछनी है जब हम कहनी है गाड़ी की धुलाई होला आदमियों को धुलाई होला जी जी तो रुआ दूसर धुलाई आदमी के मत बुझी। अच्छा जैसे प्रेशर बा पाइप लगा के खड़ा करा दी होला एकदम पूरा नहवा दी होला। अच्छा हाँ माने गर्मी के सीजन में लोगों के भी मतलब इहो सेवा करेंगे। जी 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 अच्छा हम मतलब रउआ से जानना चाहते नहीं कि पहले के जो गायकी रही गायकी क्षेत्र में डायमंड स्टार गुडू रंगीला जी रहनी रउआ ओकरा सुपर स्टार रहनी तो ओकरा के का माहौल रहे एबरा के माहौल में रउआ मतलब का फर्क देखत नहीं। देखिए ये बड़ा कहे के ना चाहिए पहले के जी जमाना में ऑडियो सीडी सब कुछ रहे जी जी लेकिन उतना कलाकार ना रहे। जी एक तरफा राज गुडू रंगीला राधे श्याम रसिया भरत शर्मा मुन्ना सिंह जी एक तरफा राज चले जी लेकिन ये बड़ा डेग डेग पर कलाकार खोजब तरुआ मिली है जैसे हमारे घर में हमारे लड़किया गावता रहे हमारे छोट भाई गावता रहे अच्छा हम गावते बनी तो 3 जना तो हमारे घर में हो गए। हर गांव में जगह जगह खाली कलाकार लेकिन आज के सुनी कलाकार लोग का बा जी जी हम 90 के दशक के कलाकार हैं जी जी अभी हमारा गावत कम से कम 35 38 40 बरस हो गई बा लेकिन आज भी गावते बनी हम जी जी बैठल नहीं की। जी लेकिन ये बड़ा के डेट में आवत लो 4 दिन के लिए मेहमान रहता लो हाँ 1 महीना से 2 महीना ले जी बस तनी ऐसा एगो गाना बाज गई तो बुझल लो कि स्टारे हो गई बाद में ठेला पर केला लगता लो बेचे। जी दोसर कौन उपाय नहीं है। लेकिन रउआ स्टार पहले भी रहनी एबरा भी बानी राउर कार्यक्रम एबरा चलेला। जी हमारा कार्यक्रम चलेला आज वो तो छपर जाए बा। अच्छा आज भी कार्यक्रम देखते नहीं बाटे लेकिन हम जानल चाहे कि रउआ पवन सिंह के सपोर्ट में गए जोन काराकाट ओ जक मोहन पवन सिंह से मुलाकात भइल तो कुछ मतलब विषय पे कौना विषय पे चर्चा भइल वहां से। देखिए चर्चा का भइल जी जैसे कि इलेक्शन पवन सिंह लड़त रहनी जी हम बोलने के बाबू चूंकि वो मुझे चाचू बोलते हैं जी जी हम कहने के बाबू एगो चीज हम सबक सिखौनी जी कि कलाकार लोग के भरमार लागल बा जी तो कलाकारे के देखे खतरा लोग भीड़ लगावता जी जी तो होके समझ में आवत होके कि ना